जा। अरे छोटू आरती के देखत रू तो कुछ सीखतो बाड़ू की खाली देखते बाड़ू सवाल करतन कि तू नया बाड़ू कहन ठीक बाटे नैहर के यार बोला के भैया ना रहियो हमनी के तो ऐसा हमनी के बाप भाई के घर से बाहर ही ना निकले देला ओदा बोला के भाई के तो सिखाई जी। अरे तो हम लइका नहीं की तकास बूढ़ हो गइल बनी ना ए भैया अरे बड़ा हो केने गइल चलो तनी भौजी से भेंट कर ली का करतरी। ए भौजी भौजी हो भौजी बाड़ू हो भौजी का जी का करतरू अरे देखो तनी ये का देखतरू प्रणाम खुश रही बैठी सब का हलवा ठीक है बाजी का देखतरू अरे छोटू आरती के प्रेम में देखता नहीं जा। अरे छोटू आरती के देखतरू तो कुछ सीखतो बाड़ू की खाली देखते बाड़ू तो हम का सीखी हम देखत आई आई बता देखत नहीं का है तुहू लइका रहलू तुहू का जाने प्यार वार कइलो कहीं तुहू घरे मत बोला लेबू यार के नु त इहे हाल होई छोटुए वाला ना महाराज हम ओइसन लड़की ना हनी। अरे त केवन लड़की आज तरीक ले कोनो लड़की कहबे ना कइली स ओनी के बियाह हो गइल नु कोनो लड़की के बियाह भइल अब गइली स ससुरा नु त पूछिए सब ओनी के मर अच्छा ही बताओ कोनो लड़का ले तहरा प्यार वर भइल रहे के ना तो कहिया स ना ना हम वो हमें के ना रहे हम दूसरा के तली लारे ना देखत रही ठीक नु त आखिर प्यार हो कैसे जात रहे। त देखा एगो चीज बता दे तनी छोटू आयाती जीवन कैलन समाज के सीख मिले के चाहिए ई ना कि ओकर से समाज के सीखे के चाहिए। कोनो लड़का होके कोनो लड़की से प्यार कैले बा उ लड़की अगर 2 बजे हो रात होके चाहे 12 बजे रात होके ठीक न कभी भी वो लड़की अपना घरे वो लड़का के बुलावती आओ तो वो लड़का के सबसे पहले दिमाग होके के चाहिए कि कभी भी दूसरा के घरे कोनो लड़की बुलावे तो ओकरा घरे ना जाए के चाहिए ना जाए के चाहिए ना तो देखो न्यूज में सुनते बड़ू देखते बड़ू उहे देखत रहनु हा का जाने उ का ओकरा में तहरा मिलत अटे हम बता देतनी तो लड़का जौन के बेटा लड़की के घरे जाई हम तो छोटुए वाला हाल होई उ काट दिहा स काट के बोरा में कस के ले जाके फेंक दिहा स तो ई गलती बात बा गलती बात बता काहे हम से ऐसे सवाल करत हई सवाल करतन कि तू नया बड़ू कहन ठीक बाटे नैहर के यार बोला के भैया ना रहियो हमनी के तो ऐसा हम के बाप भाई के घर से बाहर ही ना निकले देला और ऐसा हमरा से बात करे लगन तई बताओ मैं भैया तहार किन के जवन भी ऊपर नीचे के ए महाराज रो जब बात करत है अरे तो भैया तहार किन के लिए उतर तहरा के कौन नंबर पे होत रहू बतावा ना कार पूछत है जी बट तो जाई रात भैया तो खिसियाए लगी हां खिसियाए लगे हम उनकर तारा के सिखावत तनी सीख लो ई गलती बात बा कोनो लड़किन के लड़कन के तारा सिखावे तारा त हमरा के कहे के चाहिए कि देखे बबुआ जी ई गलती काम बा ओदा बोला के भाई के तो सिखाई जी। अरे तो हम लड़का नहीं की तकास बूढ़ हो गइल बनी ना रात मोछ दाढ़ी पाकी गइल अरे तो मोछ दाढ़ी पाक गइल अभी माई बाबू हमार जिए तरह त लड़के न बनी जेकर माई बाबू जिएला उ लड़के कहाला जेकर माई बाबू जी उ लड़के काहे जिंदगी भर लड़का ना कहाई उ माई कही नु कि हमार बबुआ कहाँ गइल त माई तो बबुए नु कही त माई नु कही गांव घर आ के बबुए ना नु कही हम कही नु गांव घर बबुआ ना कही नाम धके कही आ देखा एगो चीज एकरा से ज्ञान सिखलो कौना लड़का लड़किन के ई न्यूज देखता तो ओकरा कम से कम ई याद रखे के चाहिए कोनो लड़की होके अपना घरे लड़कन के ना बुलावे के चाहिए ना तो उहे हाल होई जीवन आरती के दोनों घर बर्बाद हो गई छोटू के भी घर बर्बाद भइल आरती के भी घर बर्बाद मतलब कि के ना जानो। हाँ जी तो सही कहते हैं बते ना ये दादा ये सब हम के रख हम कान रहते हैं महादेव जी ये गलत बात बा ये कोई के अपना घर में रात में बोलावा महादेव जी के क्रिया खाता है अपन क्रिया खाता है ना महादेव जी हम गलत तो ऐसा काम ना करे के चाहिए पाप वाला महाराज क्रिया के तोहरो लइकन से कोनो प्यार ना रहे ना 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 हमनी कोई सन ना हम ज्यादा भैया अपना अच्छा आदमी कैसे क्रिया कर सब पूछबे ना करी ना हमरा से कि हमरा कपाल पर हाथ धर तो हाथ बदल को उहे के पूछबे ना कनी महाराज तरो काहे बतियाओ तनी अरे तो वो काथना रोहरिया मुखी के खेत लसरले कोनो ठीक हां त भैया उसन होइए ना हम ना उसन है जन्नी तो तारा लीलार पर मुहर मारल बा उनका लीलार पर मुहर मारल ना रहे ना काज ने भैया कैसे नहीं हम ही जानते हैं जी बट एगो चीज का सवाल करत है हमारे एगो चीज भौजी याद रखी हो
ठीक नु कि कोनो लइकन फैकन के अपना बहिनियों के बता दी ऐसन कुल काम के तो घरे कुल बोलाई हम सब लइकन हमार बहिन वैसन ऐसन बहिन के शादी हो गइल सब बाहर बैसन अपना अपना आदमी के संग है आदमी के यार के संग ना बेमार अरे यारो बोला ले तो मजाक करी ना जी हमेशा आ त मजाक केकरा शंकर जी के जल चढ़ावे लू हां तो काहे ना शंकर जी के पूजा ना करी त का मांगे लू का मांगल जाला घर परिवार एकदम सुखी से रहो सोहाग बनल रहो अच्छा। ई कोन मांगल जी तो लइका ना हो जा आए महाराज कह के तो भगवान के देवे वाला आदमी के मांगले से कभी काम पूरा भई बा ई भगवान के सब करे वाला भई सुतबू तुम भैया जाए भगवान जी हम लइका जाई रहो ओइसन बात बतिया ओए बात का भगवान दी हम लइका भगवान सुते खाती होतरन ओइसन बात बतिया जय महाराज हमरा से अब ना बोलम ठीक बा चल तनी भौजी पड़ा आ सुना ना है ना उतर बैठ का कहत है बोली बैठ छी बताओ सुहाग रात में पहले सबसे पहले का भई रहे काहे नहीं सब हमरा से मत पूछी आ का है पता ना रहो हमरा से क्वेश्चन क्वेश्चन सवाल करत नहीं अरे सबसे पहले जयबू नैहर नु तो तारो सखी सहेरे पूछिए सनु के सखी बताओ सुहाग रात में का भइल त तू का बताई तनी हम हमरा से मत पूछी अरे बैठा ना है बैठा हम बताओ तनी तो ना बताई तू भौजी लाइनियो काट देता तो लाइनिया काट ना दिहा स बिजुलिया दिने में धोखा देते दिया तो मेहरारू तो रातों में धोखा दे देते रही स अजान धरूस सबसे पहले भैया पूछले हुई हैं कि कोनो लड़कन संगे प्यार करे रहो कि ना तो तू तो कहले हो कि ना मक महाराज ये सब मत बात करी हमरा तो से सुन लो भौजी तो कहले हैं कि तनी कपार पर हाथ धरा तो फट दे हाथ धर कोनो मेहरारू कपार पर हाथ फट देता जैसे काहे करती चल मर्दा तो चल जाता यारवा तो जिंदाबाद रही न यारवा के क्रिया खाए के कहल जाए कि तनी क्रिया खाता यार के कुछ खैले रही खूब हतार से ना सवाले नहीं खे तो यार के क्रिया ना खैबू लोग ठीक न रो दीदी रो की ये सब सिखावत रही का अरे तो हमारा दीदिया के फेरा में का पर हमरा संगे तो है महाराज रो जाई तो काम नहीं खे काम अब जाता नहीं यथु जवन के बेटा नु बगीचा में बोका बांधे के बा ठीक नु आ एगो काम करी ह अपना गांव में बहिनी के फोन करके कह दी ह ठीक नु अगर बकरी हो जा एथु होइहा सनु का कहल जाला तब लेके आई लो वही बगीचा में बगीचा बेटा गांव से शुरू ऐसे सवाल करते हम जाते हैं तू जाता तो हम कहे जा आइल वाली खूंटा गाड़े हमू जाते बल ठीक बचल तनी प्रणाम।